सामिल रूपं थौं देगलय् प्रति झी पुखुलिया सायद थौं पहिलो दकलय् न्हापां कार्यक्रम खः। वय्कःपिन्त दर्शन यायेगु लागि सकसितं धन्यवाद। सायद ध्यान दाइया आत्मा नं खुसी जुइ माः। वय्कः थ्व संस्था नाप दक्वं जुडे जुइ छम्ह थ्व संस्था नाप। कृष्णानन्द डंगोल नाप जिगु खास चाहिँ नि 32 सालय् विद्यार्थी आन्दोलनया टाइमय् भेट जू। अले व आन्दोलनय् चाहिँ नि कृष्णानन्द दाइयात दकलय् पहिला अबलय् चाहिँ नि कृष्णानन्द दाइ नं विद्यार्थी खः। अले धोकाबारय् कार्यक्रम दय्‌कल विद्यार्थीत आन्दोलन यायेत। मनमोहन भट्टराई, कृष्णानन्द दाइ नं, जिं आये नं। अनंनिसें वय्कःनाप सम्बन्ध। तर वय्कः जिं गय् यानाः म्हसीका धाःसा, वय्कः 46 सालय् उपप्रधानमन्त्री जूगु टाइमय् वय्कः त्यात। वय्कःया पहिचान, राष्ट्रिय पहिचान बने जू हे 19 गते बहिष्कार, बहिष्कार यात। अनंनिसें कृष्णानन्द भट्टराई पञ्चायत प्रतीक रूपय्, विरोधी प्रतीक रूपय् नेपाली जनता मसिल। अनंनिसें वय्कःया पहिचान बने जू। अले 46 साल आन्दोलन धकाः छगू घटना कृष्णानन्द कम जुल। कृष्णानन्द डंगोल ला एकदम पार्टी नजिक पहले उपप्रधानमन्त्री गणेशमान कृष्णजी जिल्लाको नाप एकदम बांलाः सम्बन्ध। अले वय्कःया छेँय् वयाः चाहिँ नि, अबलय् चाहिँ थ्व जेलय् प्यन्या मनू चाहिँ नि, थ्व लागू पदार्थ चाहिँ नि, 20 वर्ष कैद भए च्वना। अले आन्दोलन सिधय् धुंकाः चाहिँ कृष्णानन्द छेँय् वयाः वय्कःया कलाःयात तेजीयात चाहिँ नि, दाइलाई भेट्नु पर्‍यो, हामीलाई सहयोग गर्छ पार्टीले धकाः ध्यबा ब्वलुकाः वःगु। इमित त्वःति। अले कृष्णानन्द दाइ व कलाःबुलिं चाहिँ खँ ल्हायेमाः नेपाली। जिं मस्यू, जिं मस्यू, दाइ नाप नाप भनेर पठाइदिएछ। यो कुरा राजनीतिमा चाहिँ नि अलिकति एउटा भन्नासाथै यस्तै विभिन्न प्रकारका मान्छेहरू आउँछन् र हामीलाई चाहिँ किन खोज्छ। वय्कलं धाःगु धाःसा राजनीति यायेबलय् चाहिँ दामया लागि मखु, नांया लागि मखु। वय्कःया सोच छु धाःसा राजनीति यायेगु धाःसा मलाःम्ह मनूतय्त नं यक्व मनू वयेमाः। व वय्कः छु यायेमाः धाःसा थःगु चाहिँ चरित्र बलबल दां कमाय् पक्ष वयेमाः। राज्यमन्त्री पार्टी दां कमायेत मन्त्री जुयाः वयेमाः। बिचौलिया धाइपिं यक्व दु पार्टी दु बिचौलिया। मन्त्री जुल नं मखु, छु नं मखु, पार्टी क्यार बिचौलिया जुइ। एमाले दु, कांग्रेस दु, दक्व पार्टी दु। नेता यानाः वनाः चाहिँ नि ज्या यायेत ध्यबा यानाः चाहिँ नि ज्या याइ। थौं व हे दतुं भ्रष्टाचारत भाषणय् चाहिँ नि अन्त याः वइ, व्यवहारय् चाहिँ भ्रष्टाचार। अले कृष्णानन्द दाइ छगू छु पक्ष धाःसा, बहादुर शाह मेयर जुइ धुंकाः कृष्णानन्द दाइ बिरामी सुरु जुल। वय्कः बिरामी जूगु चाहिँ नि हस्पिटलय् समाचार वल। वय् साथं बहादुर शाहया प्रवक्ता नवीन मानन्धर वनाः चाहिँ नि कृष्णानन्द दाइ चाहिँ नि नर्स दाइ चाहिँ नि खँ तल। तर कृष्णानन्द दाइ चाहिँ नवीन मानन्धर नं कांग्रेस पार्टी न्हापा कृष्णानन्द उपप्रधानमन्त्री व हिसाबं चाहिँ निगू कथं नं कृष्णानन्द सहयोग यायेमाः धकाः अब सही हे खः, अब मेरो निर्णय, तर कृष्णानन्द दाइनं चाहिँ नि, जिं चाहिँ नि, अब चाहिँ नि सरकारी सहयोग काये। जिं सरकारी सहयोग उजाला याये। नेपालय् आयंपरि प्रधानमन्त्रीनिसें, न्हापांपरि राष्ट्रपतिनिसें कयाः, रामवरणनिसें कयाः, फुक्क आपाः हे चाहिँ नि मन्त्रीत, प्रधानमन्त्रीं चाहिँ नि सरकारी धिबा विदेशय् उद्धार याःगु दु। अले व चाहिँ अशिक्षित दु ला। अले वय्कलं चाहिँ नि जिं सरकारी धिबा चाहिँ नि उद्धार याये धकाः व चाहिँ नि वय्कलं चाहिँ नि रिजेक्ट यात। अनं लिपा चाहिँ बिरामी धुंकाः उपचार सिधयेकाः वय्कःया कन्डिसन चाहिँ नि बिस्तारं पार्टी सभापति शेरबहादुरजुं नं वन। केही सहयोग चाहिन्छ धाःबलय् म तपाईँको कुनै सहयोग छैन। वइ छु धाःसा न्ह्याथनासां छु धाःसा बदनाम मजुल। त्यो पलाः चीबलय् एकदमै ध्यान बियाः पलाः चीगु चाहिँ। आः वय्‌कःया चाहिँ सुरु जीवन खःसा ला दुर्बिन जम्मा ज्यापु काये मचाः। वय्‌कलं धाःसा दुर्बिन पनि न्हापा ग्वाहालि काल। अले साथै चर्या वन, त्यो थाय्‌सय् छेँछेँ दुर्बिन वने। वय्‌कःया चाहिँ सुरु जीवन चर्चा। तर वय्‌कःया मेगु विशेष छु धाःसा वय्‌कलं भाषण बीबलय्, मन्तव्य बीबलय् चाहिँ मनूत एकदमै ध्यान बिया, एकदम पिन ड्रप साइलेन्स जुइगु। छाय्‌धाःसा भाषण थ्यंगु विषय न्हापा उपप्रधानमन्त्री जुल ला खतम यात, भाषण हे सिधइ। नवाये मसः। अले व भाषणया मेन चाहिँ सुनां सपोर्ट याइ धाःसा हरिवंश भट्टराई। वय्‌कः ला बरं बरं मचा भयानक भाषण करियात भट्टराई। अले हरिवंश भट्टराई तीर्थानन्दया चाहिँ झीत नेवाः खतम, लाज खतम, तीर्थानन्द भाषण स्यंकल धकाः कस्तुरासा वय्‌कः च्वंके वयाः अबलय् चाहिँ पञ्चायतया विरोधी प्रतीक रूपय् चाहिँ गणेशमानया लौरो धकाः हरिवंश भट्टराई त्यात। अले छगू पहिचान बनेबलय् अले मेगु चाहिँ तीर्थानन्दया चाहिँ छु धाःसा यक्व नं मरु। संविधान सभा सदस्यत कृष्ण सितोलत जिगु संस्थां गणेशमान शान्ति प्रतिष्ठानं छगू अवार्ड बियाः, जनबहादुर स्वर्ण पदक का। अले गणेशमान जन्मदिनय् व निरन्तर यानाच्वंगु आन्दोलन सिलसिलाय्। अले तीर्थानन्द डंगोलत न्ह्याबलें नं जिगु कमिटी सल्लाहकार हो। अले वय्‌कलं छु नं धाःसा चाहिँ मैले बुझेन कि प्रजातन्त्र केको लागि ल्याएको, लोकतन्त्र केको लागि ल्याएको, गणतन्त्र केको ल्याएको, मैले यसको परिभाषै बुझेन। अबलय् चाहिँ नि शेरबहादुर प्रधानमन्त्री, अनि प्रचण्ड चाहिँ पूर्व प्रधानमन्त्री, वय्‌कलं नं सःतल, सुभाष तामाङ, सितोलत अभिनन्दन यात। वय्‌कः गुलि निर्भीक, गुलि निडर, गुलि थःगु खँ चाहिँ नि सुं खनाः मग्याः। अले वय्‌कलं छु धाःसा चाहिँ नि प्रचण्डया म्ह्याय् चाहिँ न्हापा क्वय् तल क्वय्। प्रचण्ड चाहिँ डायसय् बिनापय्। मैले परिभाषै बुझेन। बुझाइदिनुस् मलाई परिभाषा तपाईँहरूले। तपाईँले 17,000 मान्छे मारेर यत्रो गणतन्त्र ल्याए, हामी सबै सहभागी भए। अनि त्यो गणतन्त्र ल्याउन साथ सबभन्दा पहिलो तपाईँ आफ्नो छोरीलाई मेयर बनाउने हो। त्यो छोरीलाई मेयर बनाउने त लोकतन्त्र गणतन्त्र ल्याएको हो। न्ह्यःने नै त। प्रचण्डयात सुखना ज्ञान पनि मखु। अले कुन्हु वीरेन्द्र दाइ पूर्व राष्ट्रपति नं वन, स्वये वन। वय्‌कलं अब सबैले कसैले श्रीमती ल्याउने, कसैले छोरा ल्याउने, कसैले चाहिँ साली ल्याउने। यो नै मलाई सवाल मान्नु पऱ्यो। डाक्टर रामवरण यादव काय् नं राजनीति वय्‌कः छु धाःसा, राजनीति छु धाःसा, न्हापा राजनीति जुल। व लेगासी भने ट्रान्सफर याये। वय्‌कः एकदम विरोध, या मतलब परिवारवादी राजनीति एकदमै विरोध। लास्टय् तक नं परिवारवादी विरोध याना वन। एलपीजीसं चाहिँ नि राजनीति याये चाहिँ थः परिवार लागि, समाजको लागि, राष्ट्रको लागि वय्‌कः थ्व चाहिँ नि उद्देश्य। वय्‌कलं विभिन्न परिवारको चाहिँ नि, त्यो चाहिँ नि सानो पार्टी वास्तवमा थाहा मारे। जितः नं थ्व थासय् याःगु चाहिँ नि, जि अबलय् प्राविधिक संघया अध्यक्ष। वय्‌कलं त फोन यात, का भीमसेन, जिगु सचिव त नेपाल काठमाडौँ जिल्ला। वय्‌कः धाःसा, जितः ला मछिं च्वं। पूर्व अध्यक्ष सचिव हुने धाःसा जितः। जि तुरुन्तै चाहिँ नि, अब इलेक्सन चाहिँ सिधयेगु, ह्यान्डओभर मदुनि। अले चाहिँ नि, भचा टाइम लगेले, सचिव तले भेटिया। वय्‌कः सचिव च्वना नाप नाप ज्या याना। बासठी आन्दोलनय् चाहिँ गय् जुल धाःसा, वय्‌कः थुलि कडा कि वय्‌कःयात अप्वःस्यां गणेशमान मदये धुंकाः गिजबलय् धर्मध्वज धाइ। गिजबलय् एकदम आन्दोलन। काठमाडौँ छुं प्रोग्राम जुल, त्यहाँ मदये लंका। अले वय् क्रियाशील पार्टी बाबु भयानक जुल। क्रियाशील हानं जुल, पार्टी जाने काठमाडौँ जिल्ला। अले जिं छु धाये, क्रियाशील चाहिँ नि ठिक यात। झी आन्दोलन झन् च्वने। Fasting to death. अन झीगु प्र्याक्टिस नं दु, अनसन च्वने मला। अले छिं चाहिँ जितः ला स्याइ ला मखु नि, अनसन सी ला मखु नि, दबाब परे। छ छाय् च्वने, जि हे च्वने धकाः वय्‌कलं